মই খাৰো আণ্ডাৰত চলোৱা মানুহ নহয় নাই কোনোবা প্ৰমোদ বড়ো চলাব হ'ব পাৰে চন্দন ব্ৰহ্ম বুৰ্বক সেই মাল খাই পেলাই ৰাতি ৰাতি ভাতটো লৈ পেলাই ঘূৰি থকা মানুহ সেই জীৱনত ৰাজনীতিত আৰু কিবা নাই তাৰ চন্দনত এইবিলাক খোৱাৰ কি লাভ আছে চন্দন তুই আমাৰ দলৰ পৰা যিসকল গ'ল ইহঁতক আমি ঘূৰাই লোৱাৰ কোনো প্ৰশ্ন নাহে सोलिगासिनो थानाय बेयावहाय टोटेल साख्रि होदों 3,350 3,315 मानसियाल'सो दिनैसिम 9टा पावार प्लान्ट माबायावहाय प्रजेक्टआव खामानि मावगासिनो दं तो आदानि ग्रुपखौ जोङो साख्रि होग्रा ग्रुप होननानै मिन्थिखाया बिथांमोना साख्रि क्रिएट खालामग्रा बा जब क्रिएट खालामग्रा ग्रुपानो बा इन्स्टिटिउसनानो नंखाया बेवहाय 9टा माबायावसो प्लान्टआवसो प्रजेक्टआवसो बिसोरो 3,315 मानसिनि साख्रि होदों अब्ला बेयाव मोनसेयाव माब्रै 8 to 10,000 लाइननिफ्राय 10,000 माब्रै साख्रि होदों बेवहाय गावनि मानसिखौ बेबायदि फोलायालासिनो थगायालासिनो थार बाथ्राखौ बुङो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय थेवबो आरो बिदि फटनो उथिना थांनो हायाना बुंनाया माने नोरैमोन आरो जोंखौ लिंहराखैबो आरो बिदि आंखौथ' जेनेबा आं लामाखै जारैहाय फैबाय थानायाव ओमफ्राय जोङो बिदिनो पिअनिबो मिटिं जाखायो नालाय सम सम पलाराव जोंनाव ओमफ्राय बिदिनो आं सोंबाय आरो बेखौ आंसो सोंग्रोदों माने बहा थांदो आब' होननानै ओमफ्राय बिदिनो मिटिङाव थांदो बिदिनो दारैयो ओमफ्राय आंबो मा मिटिं होननाबो सोंफ्लाङाखै आरो एख' बिदि ओमफ्राय जायखिजाया आङो मिटिङाव थांदो बिदि होननानै होननायाव मिटिङाव फै बिदि होनदों ओमफ्राय होमबा दे दा फैबाय दं बिदि होनदों आङो ओमफ्राय बिदि होननायाव आरो ओमफ्राय उनाव आङो दसे न'आव मोनहैबाथाय ओमफ्राय न'आव मोनहैबा सासे मानसि बिसोरो थिनहरबाय आरो ओमफ्राय थिनहरनानै ओमफ्राय लोगो लोगो थांबाय लायनो ओमफ्राय आंबो मा मिटिं बेफोरखौबो एख' सोंफ्लाङाखै आङो ओमफ्राय उनाव गाखोना फैनायाव बे मानसिफोरखौ नुफैजोब्बाय आरो आङो ओमफ्राय नुफैबाबो ओमफ्राय दा जेनेबा बिदि उनथिलांफिननो हायाना जनानै थाबाय आंबो बिसोरजोंनो बेनो आरो ओमफ्राय बिदि बिपिएफनि माला गानहोदों आरोना मालाखौ सोदो आरो ओमफ्राय आंबो सानबाय बिदि लाबाबोलाय माथो जानोखाय एख' नङा थेवबोथ' गोसोफोरा बिदि नङाना बिदि होननानै जों आरो आगोलनिफ्राय नेयावनो थाखानाय ओमफ्राय थेवबो जोङो इउपिपिएलआवनोखा गोदोनिफ्रायनो ओमफ्राय थेवबो आरो बिदि फटनो उथिना थांनो हायाना अपमान जानाय खालामनाय रखम मोनना लायोना ओमफ्राय जोंबो आरो थाबाय आरो आङो बिदिनो 30 थारिखनि आयो जोंनि कक्लाबारि समस्तिनि आन्दारावनो रुपहि पिसिडिसिनि आन्दार हासरा गामियाव मैया मोनसे बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन बेहाय जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बेहाय बिपिएफनि मिटिं होननानै मिथियाखैमोन बेहाय भिअनि मिटिं होननासो मिथिदोंमोन ओमफ्राय बेहाय बे मिटिङाव बाहागो लानायावनो बिथांमोना बिपिएफनि मानसिफोरा जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय डाइरेक्टैनो गावसोरनि बिपिएफनि मालाखौ गानहोखानाय जादों आरो बे खौरांखौ मोननानै जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा जोंखौ लेंहरनानै दिनै बिथांमोना क्लियारफिकेसनखौ होफिनबाय आरो बेहाय खोनानो मोन्दोंमोन बे जयनिंनि हाबाफारियाव माबा एक्स एमएलए थानेस्वर बसुमतारी बिथांखौ फैदोंमोन होननाय मिथिदों नाथाय मैयानि जिखिनि जयनिं इउपिपिएलनिफ्राय बिदि बिपिएफआव जयनिं जादों बे नंखाय मानो होनोब्ला जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोना मिथियाखैमोन बिपिएफनि मिटिं नामा नाथाय बे मिथियैनि जाहोनावसो फैदोंमोन फैनायनि गेजेरजों जरजबस्थ' माने जरजबस्थियानो जानाय जाबाय मानो होनोब्ला थारमाने बिथांमोनखौ डाइरेक्टै थारमाने फालिखौ गानहोखादों आरोखि बिथांमोनखौ थारमाने लाजि फोनांनाय रखम जागोन होननानै बिथांमोना एखेबारे बायथ'आव थारमाने फालिखौ गाननो गोनां जादों आरो बिथांमोना गानखांनायनि उनावनो आं सासे प्राइमारिनि सेक्रेटारि हिसाबै आंनावनो लोगो लोगो बिथांमोना खौरांखौ हरफिनदों खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं दहाय फुङाव आङो बेहाय बे हासरा गामियाव फैदों फैनानै बिथांमोनाबो नै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोनाबो दिनै क्लियारफिकेसनखौ होफैनाय जाबाय आरोखि जयनि जानाया एखे नंखाय आरो बेयो जोंनिनो गुबै एखेबारे इउपिपिएलनि सोद्रोमा खाथार खुलुमबाय गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर गिबियाव आङो टाइम्स नाउ बड'लेण्डनि मावथि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय मानोना बिथांमोननि चेनेला 5 बोसोर कमप्लिट जाबाय दा बेनिखायनो आं आसा खालामो बिथांमोना सिगांनि समावहाय जेरैबायदि मावबोबाय फैबाय थानाय समावबो हारिनि मोजांनि थाखायनो मोजां भिडिअ मोजां खौरां लाबोबाय थागोन होननानैहाय रायजोफोर दानिया जों सावरायनोसै गिबियावनो जों नुखादों हाग्रामा महिलारि सारनि माखासे बुंनाय रावफोरखौहाय
दा बेफोरबायदि गनायजाथावै बाथ्रा बुंबाय थानायनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF पार्टीनि मावथिफ्रा सानफा एफा खारगासिनो दङ आरो नागारगासिनो दङ। आरोबाव जोङो मोनसे गोदान बाथ्रा खोनानो मोनदों। BPF पार्टीखौहाय जुदि देरहाहैयोब्ला आर'नाइ मोनगानगोन आरो फेजेननोब्ला सेन्देलनि माला मोनगानगोन। अब्ला बेफोर रावा माबोरै गनायजाथाव? सासे चिफनि खुगानिफ्राय बेबायदि रावा माबायदि ओंखारथावना? ओंखारनो नाङामोन बेफोर रावा। बेखायनो रायजो राजाफ्रा BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकारखौहाय मोजां मोनाखै। आरो जोङो बिनि उनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF पार्टीयावहाय UPPL पार्टीनिफ्राय हाबहैदों होननानैहाय जि बाथ्राखौहाय जोङो फोसावनाय खोनादोंमोन, नाथाय बे बाथ्राया नंखाय। दा बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो फोरमान होबाय जे बियो नंखाय, बिसोरो मिथियामोन बेबायदि गानहोगोन होननानै। नाथाय जबरदस्ति माला गानहोदों। बिथांमोना मिथिं दं हिसाबै मिथिङावसो थांदोंमोन, नाथाय मिथिङाव थांनाय नुनानै बिसोरनो माला गानहोदों। बे बाथ्राखौहाय बिथांमोना गावसिनि खुगानिफ्रायनो फोरमायनानै होबाय। बेनिखायनो आं सानदों रायजोफोर, मिथिङाव थांनाया गिदिर बाथ्रा नङा, थां खोनासंहै, नाथाय गाव गावबागावनि गोसोखौहाय नोंसोर माब्लाबाबो दा सोलाय। सायख'नानै ला, नंगौना नङा, माबायदि सरखारमा बेखौहाय डिसाइड खालाम गाव गावबागावनो। आं जेबो साना मिथिङाव थांनायखौ। BPFनि मिथिङानो जा, UPPLनि मिथिङानो जा, कंग्रेसनि मिथिङानो जा, BJPनि मिथिङानो जा, APBनि मिथिङानो जा, बयबो थांनानै खोनासंहैनो हायो। मिथिं नांलाय बयबो खोनासंहैखागोन। नाथाय माखासे गोसो गाज्रि सुबुंफ्रा माखासे खामानि मावनो साननो, बेफोरनिफ्रायसो गोजानाव थानांगौ। दानिया जों सावरायनोसै APB पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडाम। बिथाङा बुंदों दा, बैयाव बुंदों बिथाङा पर्बतजरा बासबारिनि सायावहाय माखासे रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना सिगाङावनो खोनाखाबाय। आं बेयावहाय हगारनानै होथ'ला। दा नोंथांमोना बिथांनि सावगारिखौ नायनानैहाय माबायदि मोनदों? दा अनजालि दैमारि मेडामा मानो बेफोर बाथ्राखौ बुंदों? अनजालि दैमारि मेडामा मोनथिबाय दा रायजोफोर, 3.5ल' सालाकाथिनि NTPC आवहाय खामानि मावनो मोनगासिनो दं होननानै बुंदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो? थार बाथ्राखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। जोङो नुनो मोनदों जे बड'लेण्ड बुब्लिनि चिफ एडिटर राकेश रामसियारि बिथाङा सालाकाथिनि टार्मिनेल पावार प्रजेक्टआव थांनानै सासे प्रेजेन्ट दासिमहालागै मावबाय थानाय सासे मावथिनावहाय सोंनानै लादों। बिथाङा क्लियारलि बाथ्राखौ बुंनानै होदों। सिगांनि BTPC मामोन आरो बिनि उनाव NTPC मा जाफैखो, बेखौहाय बिथाङा फुरा फोरमायनानै होदों। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना दसे समनि उनावहाय आङो दिन्थिनो थांगासिनो दङ। बे बिथांनि बुंनाय रावखौनो नोंसोरो पर्बतजरा हालामनि रायजो राजाफ्रा खोनासंनानै लाब्लानो जाबाय। दा सालाकाथिनि जे NTPC जे टार्मिनेल पावार प्रजेक्ट, बियो 7.5 मेगावाटल' होननानै बुंदों। दा बेयावहाय 5000निबो बारा सुबुङा पार्मानेन्टलि खामानि मावनानै दङ आरो बिथांमोननि न'खरनि थाखायबो आरो बिथांमोननि हेल्थ इस्युनि थाखायबो माखासे फेसिलिटि दङ। बेखौहाय बेयावहाय क्लियारलि बुंनानै होखाबाय। आरो जोंनि दानि जे BTRआव फैगोन टार्मिनेल पावार प्रजेक्ट, बियो 1 गुन बारा। बियो जाहैबाय 1200 मेगावाट। अब्ला बैयाव 5000 मानसि जादोंब्ला बेयावहाय 10,000आथ' नांखागोन। दा मावजेननायनिफ्राय लानानै खमब्लाबो 1 लाखनि बारा सुबुं बेयावहाय खामानि मावग्रा नांगौ जागोन। हयथ' 2 लाखबो जानो हागौ मावजेननायनिफ्राय लानानै। नाथाय पार्मानेन्टलि साख्रि मोनगोन ना? 9000 नङाब्ला 10,000 बेयावहाय पार्मानेन्टलि साख्रि मोनहैगोन। आरो साखाथि फाखाथिनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दं, बिसोरखौ डेभेलपबो बे कम्पानियानो खालामगोन। दा जेरै सालाकाथिखौहाय खालामदों। दानिया फैयो रायजो राजा नोंथांमोन, खोनासंनानै लादो भिडिअखौ जोबजासे खोनासं, नङाब्ला जेबो बुजिनाय नङा।
চেষ্টা কৰিম যে NTPCৰ আগত কেনেকুৱা আছিল আৰু এতিয়া পৰিস্থিতি কেনেকুৱা আৰু ইৰ পৰা কেনেকৈ ৰাইজে আপোনাৰ বেনিফিটটো পাইছে জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম। এই সময়ত আমাৰ লগত এটা ডাঙৰীয়া আছে, তেখেতে আপোনাৰ NTPCৰ কাম কৰে, তেখেতৰ পৰা বিশেষ জানিবলৈ মই চেষ্টা কৰিম। এই NTPCৰ যিখিনি কাম কৰা হৈছে আপুনি তাতে কাম কৰে নেকি? মই তাতে কাম কৰোঁ। নমস্কাৰ। এইটো BTPS স্থাপিত হৈছিল আপোনাৰ 1976ত। তাৰ পিছৰ পৰা মোটামুটি চালাকাটি অঞ্চলত ভালদৰে চলি আছিল, মানুহবিলাকৰ অলপ ডেভেলপ হৈছিল। হঠাৎ যাই পেলাই 2000ত যাই বন্ধ হৈ যায়। বন্ধ হোৱাৰ পিছত এই চালাকাটি অঞ্চলৰ মানুহৰ বিপদৰ সীমা নাই, কাৰণ কাম নাই, একো নাই, মানুহ ইয়াৰ পৰা বাহিৰত কাম কৰিব যাব লগা হৈছিল। গতিকে ইমান অসুবিধা হৈছিল, মানে ভাষাই প্ৰকাশ কৰিব নোৱাৰোঁ, মানে পানীত হাঁহ নচৰাৰ ব্যৱস্থা হৈছিল। এই চালাকাটি অঞ্চলত আপুনি বিল্ডিং বা ৰাস্তা ঘাট যি দেখিছে এইবিলাক এটাও নাছিল, মাত্ৰ ৱাললিফৰ টালিৰ ঘৰ, টিনৰ ঘৰ নাছিল। ইটো হোৱাৰ পিছত মানুহৰ অৱস্থা বিৰাট বেয়া, মানে ক'বই নোৱাৰোঁ। ৰাস্তা ঘাট মানে বজাৰত মানুহ নাই, বিক্ৰী বাৰ্তা নাই, কোনো কাম কৰিব লগা নাই, মানুহ বাহিৰত যায়, কেৰেলাত যায়, গুৱাহাটীত যায়, ক'ত যায় আৰু তাৰ পৰা 2 পইচা ইনকাম কৰি ঘৰ চলায়। ইয়াৰ পিছত যেতিয়া 2006ৰ 16 জানুৱাৰীত মনমোহন সিং আহিল, অহাৰ পিছত যিটো NTPCৰ আধাৰশিলা ৰাখাৰ পিছত অলপ কাম মানে ওলোৱাৰ পিছত 2007ত লাহে লাহে কামৰ কাৰণে NTPCয়ে আগবাঢ়াৰ পিছত 8ৰ পৰা কাম আৰম্ভ হ'ল, 9ত যায় আৰম্ভ হ'ল, 10, 11, 12, 13, 14, 15, 16ত যায় 1 নম্বৰ বইলাৰ ষ্টাৰ্ট হ'ল। হোৱাৰ পিছত এই অঞ্চলৰ মানুহে যিমান অসুবিধাত আছিল, এই মানুহবিলাকৰ কাম কাজৰ কোনো অভাৱ নহ'ল, কাৰণ ঠিকাদাৰ, লেবাৰ, মেইনটেনেন্স আৰু বহুত বাহিৰৰ পৰা মানুহ আহিছে, ইয়াত বহুত ডেভেলপ হৈছে। ডেভেলপ হোৱাৰ কাৰণে মানুহৰ বাৰী ঘৰ, স্কুল কলেজ, মানুহ খাবলৈ ভাবিছিল। আজিকালি মানুহে চিন্তা কৰিছে মোৰ ল'ৰা ছোৱালী কেনেকৈ ইংলিছ মিডিয়ামত পঢ়াম, কেনেকৈ মোৰ এটা পাৰ্টনাৰ, সি তাৰ ল'ৰাক পঢ়াই আছে হেৰিত তামিলনাডুত, NTPCৰ কাম কৰে, NTPCৰ কাম কৰে, তামিলনাডুত পঢ়াই আছে, বাহিৰত পঢ়াই আছে, শিলচৰত পঢ়াই আছে, তাৰ পৰা ইঞ্জিনিয়াৰ বনাই লৈ আহি আছে। গতিকে এই NTPC হোৱাৰ কাৰণে এই চালাকাটি অঞ্চল, মানে চালাকাটি ক'লে বহুত ডাঙৰ এৰিয়া, এই ডাঙৰ এৰিয়াত বহুত ডেভেলপ হৈছে। মানুহৰ মানে এতিয়া মানে অসুবিধা বোলা বস্তুই নাই, ৰাস্তা ঘাট, বিজুলী, পানী চবফালে সুবিধা হৈছে। গতিকে ইণ্ডাষ্ট্ৰী আহিলে যে এটা জেগাত ডেভেলপ হয়, এইটো সঁচা কথা। ইণ্ডাষ্ট্ৰী নহ'লে কোনো জেগাত ডেভেলপ হ'ব নোৱাৰে, কাৰণ ইণ্ডাষ্ট্ৰীটো অহাৰ পিছত মই যেনেকুৱা আছিলোঁ, মোৰ দৰে আৰু হাজাৰ মানুহ এনেকুৱা আছিল, অৱস্থা বিৰাট বেয়া। এসাঁজ খালে আৰু এসাঁজ খাবলৈ নাই, ক'ত যাব, কি কৰিব, ক'ত কি কৰিম, ইয়াত নাথাকিম, চালাকাটি এৰি পেলাই আমি গুচি যাম, কাম নাই। ইয়াৰ পিছত এই NTPC অহাৰ পিছৰ পৰা এই চালাকাটি অঞ্চলত যি ডেভেলপ হৈছে, এইটো ভাবাৰ অতীত। আমি ভাবিব পৰাই নাই। ইঞ্জিনিয়াৰে আহি পেলাই আমাক কৈছে যে তুমি যে ইয়াত কাম কৰি আছা, চাবা তোমাৰ বাৰী হ'ব, তোমাৰ গাড়ী হ'ব, তোমাৰ হেন হ'ব। আমি বিশ্বাসে কৰা নাই, ক'ত হ'ব, নহ'ব। ইমান আমি কাম কৰি আমি ভাতে নাপাওঁ। তাৰপিছত চালোঁ কিমান মানুহে কাম কৰি গাড়ী চাৰি, বিল্ডিং চিল্ডিং বনাই চনাই, ছাপ্লায়াৰ, কণ্ট্ৰেক্টাৰ, মেইনটেনেন্স, বহুত কিছু হ'ল ইয়াত। গতিকে এইটো মই ক'ব লগা মোৰ এইটোৱেই কথা যে ইণ্ডাষ্ট্ৰী হ'ব লাগে। ইণ্ডাষ্ট্ৰী হ'লে জাগাটো একদম পূৰা ডেভেলপ হ'ব। ৰাস্তা ঘাট, স্কুল কলেজৰ অৱস্থা নাই, মানুহ চলিব পৰা নাই, মানুহ বাহিৰত যাব লগা হয়, মানুহে চুৰি কৰিবলৈ বাধ্য হৈছে। ৰেলৰ ডাব্বা ভাঙি চাউল চুৰি কৰিবলৈ, মই প্ৰেজেণ্ট, মই ইয়াতে, মোৰ জনম কৰোঁ, মই ইয়াতে জানো মই কেনেকুৱা এই চালাকাটিৰ অৱস্থা আছিল। আৰু আজি চালাকাটিটো আপোনালোকে চাব পাৰে, অল চালাকাটি এৰিয়া একদম আপুনি কালি পুখুৰী কিমান মানুহৰ ঘৰ দুৱাৰ, কিমান ৰাস্তা ঘাট কিমান ডেভেলপ হৈছে এই NTPC অহাৰ কাৰণে। NTPC নাহিলে এই জাগাত মানুহ নোহোৱা হ'ল হয়, কাম নাই। কাম যদি নাথাকে মানুহ ইয়াত থাকি কি কৰিব। গতিকে এইটো হ'ব লাগে। আৰু যিটো আপোনাৰ পৰ্বতজোৰাত যিটো হৈ আছে বা হ'ব গৈ আছে, সেই বস্তুটো হ'ব লাগে। ৰাইজে এইটো ছাপোৰ্ট কৰিব লাগে। এটা যদি ইণ্ডাষ্ট্ৰী হয়, সেই এৰিয়াটো মোটামুটি আমাৰ বড়োলেণ্ড এৰিয়াটো পূৰা ডেভেলপ হ'ব। মানুহে চিন্তাই কৰিব নোৱাৰে যে কিমান ডেভেলপ হৈছে। মই নিজে প্ৰেক্টিকেলি মই জানো, মই কিমান দুখীয়া আছিলোঁ, মই কিমান কি আছিলোঁ, মই নিজে প্ৰেক্টিকেলি কৰা মানুহ। আমাৰ ইয়াত হৈছে, ইয়াৰ আগতো BTPS আছিল, একো হোৱা নাই।
NTPC হৈছে NTPC হোৱাৰ পিছত ইহঁতে গাছ ঠাছ কিবা কিবি লগাই পেলাই ৰাস্তা ঠাস্তা স্কুলৰ কাৰণে স্কুলৰ বাউণ্ডাৰী চাউণ্ডাৰী দি আছে পানীৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি আছে গোটেইকেইটাই হাইস্কুল চালাকাটি হাইস্কুলৰ বাউণ্ডাৰী দিছে ME স্কুলৰ বাউণ্ডাৰী দিছে LP স্কুলৰ বাউণ্ডাৰী দিছে কালীপুখুৰীত দিছে এই ফুকাগাত দিছে এই কাঠুলগুৰিত দিছে যিমান বাউণ্ডাৰী আছে সব NTPCয়ে দিছে তাৰপিছত আৰু যিটো আপোনাৰ হেৰি হালুৱা দলৰ ব্ৰিজ NTPCয়ে বনাইছে এই বাসুগাৰ ইফালে যিটো হেৰি কি বুলি কয় দলগাঁও এইটো NTPCয়ে বনাইছে আৰু বহুত কিছু কাম কৰিছে NTPCয়ে গতিকে এই বস্তুখিনি আহিলে কেতিয়াও ৰাইজে মানা কৰিব নালাগে যিটো ইণ্ডাষ্ট্ৰি আহিছে পৰ্বতজোৰাত ই চালাকাটিতকৈ ডাঙৰ চালাকাটিটো হ'ল 750 মেগাৱাট আৰু পৰ্বতজোৰাত আহি আছে 1200 মেগাৱাট তাতে কমসে কম নহলেও 20,000 মানুহটো এমপ্লয় হ'ব কোনো কথাই নাই কোনো ধৰণৰ কথা নাই কাৰণ আমি প্ৰেক্টিক্যালি কাম কৰি চাই আছো NTPCত কিমানজন আপোনালোকে কাম কৰি আছে এতিয়া কিমানজন আছে তাতে আপোনাৰ যদি লেবাৰ চাওঁ আৰু বিশেষকৈ তাতে এংগেজমেণ্ট থকা কেনেকুৱা আছে তাতে ফাৰ্ষ্টৰ পৰা যদি কওঁ মোটামুটি 200 পৰা 300 কন্ট্ৰাক্টৰ 200 পৰা 300 কন্ট্ৰাক্টৰ 2008-9-10 কথা কৈছো মই তাৰ 200 পৰা 300 যদি আপোনাৰ কন্ট্ৰাক্টৰ হয় তাৰ আন্ডাৰত যদি 50 কৰি হয় কিমান মানুহ হ'ব চিন্তা কৰি চাব তাৰ পিছত 50ৰ বেছি 100 লেবাৰ তাৰ পিছত বৰ্তমান যিটো মেইনটেনেন্সত কাম কৰি আছে 4000ৰ ওপৰত লেবাৰ এবাউট 5000 হ'ব এমপ্লয় আমাৰ চালাকাটি এৰিয়াৰ পুৰা পাৰ্মানেন্ট এমপ্লয় আছে আৰু NTPCৰ এমপ্লয় আছে মোটামুটি নহলেও কমসে কম 7000ৰ পৰা 8000 মানুহ কাম কৰি আছে NTPCৰ পৰা ফেচিলিটিটো দিয়ে আপোনালোকৰ যিটো হস্পিটেলৰ ফেচিলিটি এটো আপোনাৰ 3 মাহৰ মূৰে এই আপোনাৰ গোটেইখিনি টেষ্ট কৰে ইয়াত একদম ফ্ৰী 3-4 হাজাৰ টকা লাগে আপোনাৰ এক্সৰে আপোনাৰ ব্লাড টেষ্ট কিবা কিবি একদম প্ৰেছাৰ চেক কৰে গোটেইকেইটা এটো ফ্ৰী অফ কোৰ্স NTPC কৰে তাৰপিছত মাহত এটা PF কাটে এটো দৰমহাৰ ভিত্তিত কিছুমানে 18000 পায় কিছুমানে 25000 পায় কিছুমানে 30000 পায় এই হিচাপত PF কাটে আৰু এটা EIC বুলি এটা মেডিকেল আছে সেই মেডিকেলৰ আন্ডাৰত মাহে 75 টকা কাটে 75 টকা কাটাৰ পিছত যদি ডাঙৰ বেমাৰ হয় সেই মানুহজনৰ নাইবা তাৰ ফ্যামিলিৰ যদি সৰকাৰৰ তাতে ট্ৰিটমেন্ট কৰিব খুজে হিটু পাব যদি ভাবে আমি লয়াৰ আশ্ৰমত কৰিম লয়াৰ আশ্ৰমৰ পইচাখিনিও NTPCয়ে মানে ইন্স্যুরেন্স কোম্পানিया পেমেন্ট কৰিব अब्ला जों मोजाङै खोनाखाबाय रायजोफोर आरो बुजिखाबाय पर्बतजरा हालामनि रायजो राजा नोंथांमोना बे BPF पार्टीनि नंथारै बाथ्रायै थगायनायावहाय दागोजाव नङाब्ला गावसोरखौनो अलखदावबो खोख्लैना लागोन आरो थैस' थांस' नोंथांमोना फस्थायगोन दिनै आं बेखौ बुंनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों हायोब्ला लाइक शेयर कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि